जय नमस्ते, जय जोहार। रौरे मन कैसे नहीं, आशा करूँ कि रौरे मन ठीक आही होय। और आजकल सुबह में मैं रौरे मन कर बीच में एगो इनकरेजिंग वचन लेके आहूँ। और ये वचन काइल मोके बहुत ही छुलक जब मैं मोर छुआ मन से मैं डिवोशन करत रहो, मन से मैं प्रार्थना करत रहो। और जब मैं मन के नहीं छोटे छुआ मन है के तो मन के शेयर करत रहो जक्कई कर बारे में। हमें सबके सुनी जक्कई कर जीवन कर बारे में कि जक्कई के है के नहीं। हमें मने लूका 19 कर 1 से लेकर 10 तक में हमें देखिल कि जक्कई के है के और उठो कैसन परमेश्वर से उठो मिले ला सके। हमें देखो लूका 19 कर 1 से 10 तक यहाँ ऐसा लिखल है कि यीशु मसीह ठो यरियो में प्रवेश करेला और वहाँ का करेला, यहाँ जक्कई नाम कर एगो मनुष्य रहे, एगो आदमी रहे जेठो चुंगी लेवे वाला कर सरदार रहे। उठो बहुत धनी रहे नी, चुंगी लेवे कर सरदार मतलब कि टैक्स कलेक्टर के है ना नी, चुंगी पैसा लेके उकर एगो सरदार रहे। वह यीशु को देखना चाहता था कि वह कौन सा है, परंतु भीड़ के कारण देख ना सकता था क्योंकि वह नाटा था। उठो सुन रहे हो प्रभु यीशु मसीह के बारे में और उठो देखे चाहला कि के है के यीशु नी, प्रभु यीशु के है के। और वो देखे चाहला लेकिन उठो नाटा नाटा रहे, नटरू रहे, से ले उठो देखे नहीं सकला। काले कि जहाँ जहाँ यीशु मसीह जात रहे आदमी मने नी उकर वचन सुने के लिए उठो चंगाई करे वाला है के नी, चंगाई करत रहे कि आदमी उके पूरा घेर के भीड़ होई के उसन राखत रहे। तो उठो नाटा रहे, उठो देखे नहीं सकला कि यीशु मसीह के। और उठो का सोचला कि यहाँ हमें 5 में देखो, जब यीशु उस जगह पहुंचा 4 में केला, तब उसको देखने के लिए वह आगे दौड़कर एक गुलेर के पेड़ पर चढ़ गया। का करलक उठो उठो ओ मैं तो देखे नहीं सकत हो, लेकिन यही यीशु मसीह यही रास्ता से होके आगे होके निकली। तो आगे तो एगो गुलेर कर गाछ है, मैं वहाँ चढ़ जाबो, मैं वहाँ से देखे सकबो के उठो आगे जाए के गुलेर कर गाछ में चढ़ जाएला। और हुआ जब यीशु उस जगह पहुंचा तो ऊपर दृष्टि करके उससे कहा। जब यीशु उठो भी ओहे जगह ओहे रास्ता से पार होके गेला और देखेला जक्कई तो गछ में है और कहेला यानी हे जक्कई झट उतरा, क्योंकि आज मुझे तेरे घर में रहना आवश्यक है, आज मैं तोर घर में जाबू की कहेला। 6 में कहेला वह तुरंत उतर कर आनंद से उसे अपने घर को ले गया। उठो खुशी कर साथ में आनंद कर साथ में यीशु मसीह के अपन घर उठो लेके जाएला। जक्कई 8 में कहला जक्कई ने खड़े होकर प्रभु से कहा कि प्रभु देख मैं अपनी आधी संपत्ति नहीं। उठो इतना खुशी इतना उत्साह होते और कहते कि देख प्रभु मोर इतना संपत्ति है, इतना धन है, इतना दौलत है, लेकिन का कहते और यदि किसी का कुछ भी अन्याय लिया हो, अगर मैं केकरो से अन्याय करके भी, केकरो से मैं ठग के भी, केकरो से मैंने छल करके भी मैं पैसा ले हो हले उके मैं 4 गुना दे देबो कहेला। हमी 100% कर हाफ देवी ला कभी भी नहीं कहतो, जैसन कि हाफ फल भी बहुत है, 100% कर हाफ नहीं, लेकिन उठो का कहला 4 गुना मतलब चौथा दुगना भी नहीं तीसरा भी नहीं, 4 गुना मैं के घुमाई देबू के कहेला। तब यीशु ने उससे कहा आज इस घर में उद्धार आया है, इसलिए कि यह भी इब्राहिम का एक पुत्र है। 10 में कहला क्योंकि मनुष्य का पुत्र खोए हुए को ढूंढने और उनका उद्धार करने आया है। Hallelujah, praise the Lord. यहाँ कितना अच्छा वचन प्रभु हमें के सिखाते। आज हमी संडे स्कूल में भी सुनी हुई, बचन में भी सुनी हुई, और मैं के मोर छुआ मन के कहानी कर जैसन मैं उनके बतात रहो काइल कर डिवोशन में। और ये वचन सच में आज मतलब कि उकर जितना गहराई में जाबे हमी के नहीं, जितना हमी गहराई में जब उतना हमी नया नया चीज बन के नया नया हमी कर जीवन में नहीं नया चीज बन के हमें सीखे भेटाएला। अडिगर में हमी देखिल कि ई जक्कई के है के सके नहीं, हम यहाँ पढ़ ली कि जक्कई के है के जक्कई ठो यहाँ हमी 2 में देखिला यहाँ चुंगी लेवे के मन कर सरदार है के, मतलब एगो सरदार के सन चुंगी तो लेवे ना, मतलब कि पैसा लेके आदमी मन से पैसा लेके नहीं उके का के ना मतलब कि बगरा नहीं बगरा में लेवे ना, कमती देवे ना और बगरा में लेवे ना। इस टाइप कर मने का करे ना, पैसा कर लेन देन करे, कारोबारी करे ना। उकर वजह से बहुत को देवे नहीं सके ना, मन कर घर में जाए के जे भी से के उठाए लेवे एक नहीं कतो। तो ई उस समय में ई आदमी मन के जे मन पैसा कर एर बेर करत रहन, चुंगी लेवत रहन, टैक्स लेवत रहन, उ मन के अच्छा नजर से देखल नहीं जात रहे। तो उ मन का सरदार रहे जक्कई ठो। उ मन का सरदार मतलब कि कितना आदमी मन ओके पसंद नहीं करत रहन होय, उ कितना कंजूस रहे होय, कितना जन कर घर में शायद उठो कितना मतलब कि दुख के पैसा लेवे कर चलते मन के कितना अत्याचार भी करलक होय, उसन ओकर जीवन रहे होय। मैं के काले कि जिस तरीका से यहाँ बाइबल एक्सप्लेन बताइला कि जके एगो चुंगी लेवे वाला रहे नी। और हमी देखब दूसरा कि ईठो कैसन रहे। पहले हमी देखली जके के रहे नी, सेकेंड में हमी देखिल कि उठो कैसन रहे बाहर फिजिकली, हमी देखिल शरीर रूप से कि उठो एगो नाटा रहे नी, एगो नाटा नटरो छोटा कथकर आदमी रहे। और उठो सुइन रहे यीशु मसीह कर नी, उठो का हलक सुइन रहे कि यीशु मसीह उ जगह में आओ थे और उठो देखे के ले यीशु मसीह के जाइला। और लेकिन का होवेला देखे नहीं सकेल, का कर चलते उकर कद छोटे होए कर वजह से, मतलब नाटा होए कर वजह से आदमी भीड़ रहन नी, यीशु मसीह के घेर के ले गो, मतलब कि जहाँ जहाँ यीशु मसीह हिट होते आदमी पर घेर देवे ना, तो उकर वजह से जके देखे नहीं सकेला आदमी कर घेराव कर वजह से उ नाटा है, उ देखे नहीं सकलक। तब उठो का करलक, लेकिन उकर चाहना के देखा, एक तो वो तो सुइन है, कभी मिल है भी नहीं, कभी नहीं सुनला कि यीशु मसीह आहे उमन कर जगह से होई के दूसरा जगह जाते। एक तो उकर देख उठो चाहना नाटा है खलबी उके देखे कर मन नी, भीड़ है खलबी उके उकेसन उकर चाहना उकर इच्छुक उकर डिजायर रहे कि मैं यीशु मसीह के देखबो। और उठो आगे जाए के एगो नी गुलेर गाछ में चेड़ देवेला और हुआ से देखेला। और हुआ से उकर हमी का देखिल उकर चाहना के देखिल। और सच में जब उठो चाहना के लिए जाएला, जब उठो गुल्हेर गछ में बैठेला और यीशु मसीह ओहे रास्ता से जाएला और यीशु मसीह के हेल कि हे जक्कई आज मैं तोर घर में जाबो के गेला। आज मैं का कहे चाहत यहाँ से नी, उकर चाहना के देखा थे। उ भी जैसन कि सुन रहे होय यीशु मसीह, उ नहीं जानत रहे के है के कैसन है के क्या है के, लेकिन सुन रहे और उके एगो मिले कर मन और उकर उकर चाहना उकर डिजायर से उठो मिले पागल। शायद उठो नहीं चढ़ता उगलेर गछ में हले उठो मिले नहीं पाता कोई यीशु मसीह से, और यीशु मसीह नहीं भी उकर घर में जाता कोई, लेकिन उकर चाहना रहे कि मोय यीशु मसीह के कितनो भीड़ रहोक, कितनो आदमी से घेरल रहोक, भले मैं नाटा भी आहो लेकिन मोय देखबो। उकर चाहना उकर डिजायर उकर का इच्छा, उकर इच्छा ठो उके प्रभु से मिलालक। अगर उ कहता कि ए रहेक दे कौन सा मोय उकर अथी एको दी जानून जे मोय उकर से मिलबो, कौन सा मोय का कहना मिलबे हलबे अथी होगी, उसर कोनो नहीं रखलक, ए मैं नाटा हो छोड़ नी मिलल से भी चली, लेकिन उठो उसर नहीं करलक। उठो कर में चाहना राखलक, उठो इच्छा राखलक, डिजायर राखलक कि भले वो नाटा हो, भले वो नी मिल है कहियो भी, हल भी उ चाहना इच्छा कर वजह से उठो मिले पालक। आज उसने प्रियो नी उ नाटा का के दर्शाइल उकर में कितना घटी कमी रहे, नहीं कहता कमी रहे, लंबा नहीं रहे उठो। आज हमार जीवन में भी प्रियो बहुत घटी कमी है, बहुत सा हमी मन भी नी फिजिकली नहीं, मैं फिजिकली बात नहीं करो था कि मैं ऐसा ना हो वैसा ना हो, लेकिन मैं स्पिरिचुअली आत्मिक जीवन कर बारे में बात करो तो कि आज हमें मन भी कोई परफेक्ट नहीं की, लेकिन आज जब हमें मने संसार में आए, लेकिन इस संसार में रहते रहते भी जितना भी दुख, जितना भी परेशानी, जितना भी क्या कहना, जितना भी रुकावट आवत है, फिर भी हमें कर अपन चाहना अगर है, हमार इच्छा, हमार डिजायर, आज हुआ यीशु मसीह तो जात है नी, लेकिन उठो जक्कई कर चाहना के देखालक, जक्कई के डिजायर के देखालक, जक्कई के इच्छा के देखालक कि जक्कई मिले चाहत रहे, जक्कई ठो भूखा रहे कि मोय मिलबू यीशु मसीह से कही के। आज उसने प्रियो आज हमार विश्वासी जीवन में आज हमी के भूखा होवे के, आइज हमी के ओकर लागिन प्यासा होवे के, ओकर लागिन डिजायर होवे के, ओकर लागिन हमी के खोजे के, जैसन उ खोजलक भीड़ में रहे देखे के नहीं पातक। उ भीड़ का के दर्शाइला कि रुकावट के दर्शाइला। आज हमर क्रिश्चियन जीवन में भी नहीं बहुत रुकावट आवेला, प्रभु से मिले के ले बहुत है रुकावट। आज हमी में सोचे सकिल कि आज रोरे मन कर हमी कर जीवन में का का रुकावट देवत है कि हमी प्रभु से मुलाकात करे के नहीं सकते, प्रभु से मिले के नहीं सकते। आज उ रुकावट उ भीड़ के दर्शात है कि उ भीड़ कर चलते उठो देखे के नहीं सकलक, लेकिन उकर चाहना, उकर डिजायर, उकर इच्छा रहे कि मोय मिलबो से ले उठो कूदते गेलक आगे दने गाछ में चढ़लक ताकि उठो मिले सकलक। तो आज हमी के भी प्रभु से मिले के ले, प्रभु से नी उ इच्छा के डिजायर रखे के कि मोय खुद के हमी के का कहना है, खुद के हमी के अथी करे के कि मोय करबो, निर्णय लेवे के। आज हमर ले कोई निर्णय नहीं लेवेन। मोके आत्मिक में बढ़े के, मोके स्पिरिचुअली क्षेत्र में बढ़े के, मोके प्रभु से जुड़े के, मोके प्रार्थना करे के, मोके कलिसिया में जाए के, मोके संगति में जाए के, मोके खुद निर्णय करे के। मैं खुद निर्णय करबो तो मैं प्रभु से मिले पाबो और वो मिलेला प्रभु के हे जक्कई, वो यो नहीं मिल रहे, लेकिन यीशु मसीह कर नाम जानलक। हे जक्के उते रहो, मैं तोर घर में जाबो और खाना खाबो। प्रियो आज यीशु मसीह चाहो थे, प्रभु चाहो थे कि आज मैं तोनी घर में आबो, तोनी के संगे में संगति करबो। आज ये हमें देखो थी यहाँ डिस्टान में कि यीशु मसीह किस तरीका से मैं तोर घर में जाबो संगति करे के लिए नी, ओकर से गेल, ओकर संगति करलक, ओकर संगे खाना पीना खालक। आज हमर संगे भी संगति करे के चाहो थे, लेकिन आज हमर डिजायर कहाँ है, हमर इच्छा कहाँ है? आज हमें सच में इच्छुक आही ओकर से मिले के ले, प्रार्थना नी, उपवास, संगति, वचन, हमी कहाँ इच्छुक आही? आज हमर इच्छुक के हमी के दबाई के नहीं खे। आज एहे हमर इच्छा, हमर निर्णय, हमर डिजायर हमी मन के आत्मा में प्रभु में मिले में संगति करे में हमी के सहायता करी। प्रियो आज हमी के सोचे खे आज हमी के पहला स्थान देवो थी ने, प्रभु के देवो थी कि के देवो थी? अगर वो मोर इच्छा है कि मैं प्रभु से मिलबो, उके पहला स्थान देलक उठो और उठो मिलक प्रभु से बातें करलक, प्रभु से संगति करलक। आज यीशु मसीह रोरे मगर जीवन में, रोरे मगर परिवार में, रोरे मगर संगति करे चाहो थे, लेकिन आज हमर पहला प्रायोरिटी, पहला स्थान का है कि हमर इच्छा परमेश्वर से मिले के कि हमर इच्छा आदमी के खुशी करे करे के, हमर इच्छा हमर समाज कर लागिन है के, हमर इच्छा मोके के का कहतन से कर लागिन है के। इन्हीं देखलक उ कितना गौद में शोर, कितना गुसराबा रहे, कितना भीड़ रहे, कितना उ नाटा रहे, उ कोनो के ध्यान नहीं दिलक। उकर इच्छा, उकर एम्बिशन, उकर लक्ष्य रहे उके प्रभु से मिले के, और उठो उ अपन इच्छा के का करलक, पहला स्थान देलक। उठो मोय प्रभु से मिलबो, उ अपन डिजायर और उकर उठो उके पूरा उकर में गेलक। उ तो सुन रहे एकला, लेकिन उकर में उठो चललक और उठो प्रभु से मिललक। प्रियो आज उसने है कितना अच्छा अच्छा ही यानी एग्जाम्पल है बाइबल में। अगर हमें देखिल कि हमें यहाँ मार्कुस कर 5:25-34 में नहीं हमें देखिल कि 12 साल कर स्त्री नहीं, 12 साल कर एगो महिला रहे जे लहू उकर लहू जात रहे, बहुत डॉक्टर बैद खर्चा करलक, नहीं होलक, कोनो ठीक नहीं होलक। लेकिन जब उठो सुनलक नहीं, जब उठो सुनलक कि कफरनुमा जगह में यीशु मसीह आओ थे, और से बेरा उठो का करला कि मोय यीशु मसीह के नी छुबो और मोय चंगा पाबो के कहला। उस समय में यीशु मसीह कर आगे बुरुक भीड़, काले कि उस समय में यीशु मसीह के नी आदमी लोग में जान लेन कि यीशु मसीह वचन देवेला, यीशु मसीह का कहेला चंगाई करेला, यीशु मसीह अंधा के नी उसन करके वहाँ प्रचार हो जाए रहे। जहाँ यीशु मसीह जात रहे वहाँ आदमी कर भीड़ लेन लागत रहे। उ भीड़, उ लेन में उ लहू बहे कला स्त्री। उठो उकर इतना हालत खराब रहे कि उठो ठीक से चले के नहीं सकत रहे। ओकर इतना खराब रहे, आदमी मने एक महीना में लहू चल जाए हले उ कैसन दुर्बल हो जाए। तो सोचा ओकर 12 साल से कितना उठो दुर्बल रहे होए फिजिकली नहीं, शारीरिक रूप से कितना मन कमजोर रहे होए। लेकिन वो अपन कमजोरी के बड़े नहीं बनालक, वो अपन इच्छा के बड़े बनाला कि मोय रेंगस्ते हुए भी, मोय केसनो होई के भी मैं जाबो और मैं चंगाई के पाबो। उकर इच्छा, उकर डिजायर रहे कि मोय जाबू और मैं यीशु मसीह कर लुगो के धरलो उ विश्वास और मैं चंगा के पाबो के गला। उ सुनलक वचन नी, वचन उ सुन रहे कि भी यीशु मसीह चंगाई करे वाला उ है के, लेकिन ओकर में वो विश्वास के करलक, उ विश्वास अनलक और उ विश्वास में चलते गेलक, रेंगसे चलते गेलक। उठो अपन इच्छा करलक, मोय उठो नी विश्वास करलक उठो और विश्वास का साथ में उठो गेलक और छूलक और उ चंगाई के पालक। हालेलुया, प्रेज the Lord. कितना बड़े मिरेकल। आइज उसने प्रियो, आइज हमी के भी सुनो थी वचन, लेकिन वो विश्वास वो वचन कर द्वारा आवी जब हमी चलब हले। ई मने जितना मन सुन लेन एकला नहीं, जब भी सुन के का करलक, मिले कर इच्छा रखलक, विश्वास करलक कि मैं मिलबू और वो परमेश्वर से मिललक नहीं, संगति करलक। लहू भी कला स्त्री वो दुर्बल, वो अपन दुर्बलता के नहीं देखलक। उ मोर दुर्बलता बड़े है कि मैं इतना उ आवी मोठिन मोके चंगाई करी, उ ओकर डिजायर नहीं। ओकर डिजायर रहे कि उ अपन जितना भी दुख रहे, तकलीफ रहे, शरीर कर अथी रहे, उके छोटे करके उ डिजायर परमेश्वर बड़े है के उ विश्वास कि उ चंगाई करे वाला है के मोय उकर ठिन जाबू और मैं छुबर चंगाई होबो। प्रभु कहेला, उठ खड़ा हो, मैं तोर द्वारा काम करबो कहेला। आइज हामी प्रिय उठे खे, खड़ा होवे खे, आपन इच्छा के मोराइक नहीं खे, आपन इच्छा के नी प्रभु से मिले ले। आइज हामी के जरूरत है तो हामी के इच्छा करे के, हामी के कूदे के, हामी के भूखा होवे के, हामी के प्यासा होवे के। हमी सुई नहीं सब वचन जानो थे, लेकिन वचन करो से विश्वास में होई के हामी के हिठे खे, तब प्रभु हमारे जीवन में बड़े बड़े काम करे। प्रभु काम करे जात है, प्रभु संगति करे चाहो थे, प्रभु हामी के यूज करे चाहो थे, लेकिन आइज हामी उन बैठल आही, ओ मोरे दुख बड़े है के, मोरे दुख में हमें माथा खेपाई के हमें बैठल आही। छोड़, वो दुख छोटे है के, लहू बहेक वाला छोड़ी कर वो स्त्री कर कितना बड़े दुख, कितना बड़े कमजोरी, कितना बड़े शारीरिक बीमार है, उठो उके बड़े नहीं करलक, मोर परमेश्वर बड़े है के ऊ मोके चंगाई करी। सुन रहे उठो चंगाई करेला यीशु मसीह और ऊ सुनल ऊ वचन सुन रहे, उके उठो का करलक, रेंगस्ते रेंगस्ते ऊ विश्वास में चलते गेलक। प्रिय, आज हमें के वचन के सुने के एकला नहीं, लेकिन वचन कर अनुसार आज हमें के चले कला बने के, तब हमार जीवन में हमें मन देखो परिवर्तन के, तब हमार जीवन में देखो हमार चंगाई के, तब हमार जीवन में देखो हम छुटकारा के, तब हमार जीवन में देखो परमेश्वर का संगति हमार परिवार हमी कर जीवन में अद्भुत रीति से काम होवी हमार जीवन में। यहाँ में और भी एगो एग्जाम्पल देखी हियाँ कि मार्क, हियाँ मार्कुस में कहेला 10 कर 46 से 52 में कहेला। हियाँ एगो येरियो में एगो जगह है कि येरियो, हुआ में एगो भिखारी, अंधा भिखारी रहे, उकर नाम बर्तमाई रहे। ऊ भी ऊ अंधा भिखारी, उकर कोनो नहीं के, ऊ देखे के नहीं सके, ऊ भीख मांग के उकर काम चलाएला, उठो उसन चलात रहे। लेकिन ऊ एरियो में ऊ सुनलक कि यीशु मसीह ऊ जगह में आवत है के और उठो खुशी हो जाएला। काले उठो सुन रहे कि यीशु मसीह जगह जगह में जाके वचन बताएला, जगह जगह में जाके आदमी मन के चंगाई करेला। तो उठो सुन रहे कि यीशु मसीह चंगाई करे वाला है के और वो एरियो जगह में आओ थे। उठो का करलक, उकर विश्वास उ कहल कि मैं अगर उके चिल्लाबू, मैं उकर पीछे जाबू, मैं उकर ठिन जाबू हले मुके चंगाई मिली। उनी सोचल कि मैं अंधा हो, देखबू नहीं कि कौन ठिन है, कहाँ जाबू मैं, कहाँ कहाँ मैं ठोकरात रहबू, के ढकेल देवी मुके, के चीप देवी मोर ऊपर, के जाइत देवी, के हीट देवी। नी सोचलक। उठो नी सोचलक, लेकिन उठो का करलक, जैसन उठो सुनलक कि भीड़ कर आवाज, जैसन वो सुनलक कि आदमी मन मुर्ग जाथेन, तब वो खुल्लाए के चिल्लाए शुरू करलक, हे यीशु दाऊद कर संतान, मोर ऊपरे दया कर के। उठो और आवाज से चिल्लाए शुरू करलक। हमें यहाँ देखो मार्कुस कर 10:49 में आदमी के कहलन, ए चुप रह, कितना गो भीड़ रहे हुआ, उतना उतना भीड़, उतना आदमी जाथे, ई कहाँ अंधा आदमी जाथे नी, चुप रह। कितना जन आदमी लोग के शांत करलन, कहाँ चिल्लाथे इतना थी भीड़ में, यीशु मसीह के चिल्लाथे, बहुत भीड़ आला मने ओके चिल्ला लेन, ओकर आवाज के दबाए के लिए कोशिश कर लेन, लेकिन उठो जितना ओके दबाए कर कोशिश कर लेन उतना उठो खोल के यीशु दाऊद कर संतान मुके मोर ऊपरे दया कर के केला। और ओकर ओहे चिल्लाए, ओकर ओहे पुकारे कर वजह से और उठो हर ऐसा जाते करेल, गिरते जाल के जाते करेल। उठो नहीं सोचेल, उठो नहीं सोचलक अपने कर, नहीं अपने कर बड़े नहीं सोचलक कि मैं मिलबू के सोचलक। उ जे सुन रहे उ मन करे एगो बचन लखे रहे कि मोय नी यीशु मसीह चंगाई करे को है कि यीशु मसीह मोके चंगा करी। उ बचन कर अनुसार उ उठो चिल्लाते जाथे, उ विश्वास से जाथे और उठो परमेश्वर के पुकारो थे और परमेश्वर रुक जाएला। बचन के परमेश्वर ठहर जायल हुआ, परमेश्वर रुक जाएला और कहेला कि ऊ के मोठिन लेके आना और उके जे आदमी चुप करवात रहे वही मन के धेर के लेके ना और का करेल यीशु मसीह ठोके चंगा करेल। ऊ देखेला का नहीं जाने, यीशु मसीह जानेला कि उके का जरूरत है, मैं तोर ले का करबो कहेला। का यीशु मसीह नहीं जानो थे उकर में का घटी का कमी जानो थे, लेकिन उठो उकर मुँह से कहे नहीं सुने कर मान, प्रभु मैं देखे चाहो ना, अच्छा तो देख। आज उकर विश्वास बर्तमे कर विश्वास इतना बड़े रहे, आदमी उके कितना चुप करा लेन, उके कितना ढेकलाई गलक होए, कितना जन उके अथी इतनी का कहना चिपाई गलक होए, इतना भीड़ में उठो चिल्लाते जात रहे, लेकिन उठो नहीं रोकलाक। कितना रोके कर कोशिश कर लेन हो के, लेकिन वो नहीं रोकलाक, उतने और चिल्लाते गेलक, उतना प्रभु के ही पुकारते गेलक उठो और वो पालक। प्रियो मैं का कहे चाहो तो आज आवी हमर जीवन में भी नी हमी के भी रोके के लिए दबाए के लिए आबेन, अपन आदमी ही आबेन, समाज कर आदमी आबेन, अपन कल्चर कर आदमी आबेन, लेकिन आज हमी के उमन के करेक नहीं के उमन के बड़े बनाए नहीं के मोर परमेश्वर बड़े है के वर्तमाई जैसन हमें उतने और जितना सतावट आवते, जितना रुकावट आवते, जितना बाधा आवते परमेश्वर से मिले के लिए, उतने हमें के और भूखा हो के और आवाज खोल के हमें के परमेश्वर के गुण गाए के, उतने ओके चिल्लाए के। आज हमें के परमेश्वर आज हम के चाहो थे कि हमें ऊपर लागिन भूखा हो प्यासा हो, वो परमेश्वर बड़े है के, वो है के छुटकारा करे के वाला, हमें के बताए के, क्योंकि संगति करे के, बातचीत करे के। और जैसन हम इसे समय में नहीं जब हमें ऊपर से संगति करब, बात करब, हमें जब बताब, हमें मन अपने आप में परिवर्तन, अपने आप में छुटकारा के पावब, अपने आप में हमें मन एगो का कहला है दूसरा के पहला स्थान है, लेकिन प्रभु के पहला स्थान दे के हमी के अपन काम अपन जीवन के हमी के चले के एगो विश्वासी भाई बहन मन कर जीवन पहला स्थान प्रभु कर लागिन होवे के। जैसन कि हिया लास्ट कर वचन में के चाहतो मती में कहला, मती 21:31 में कहला, आज यीशु मसीह कहल जक्कई के कि आज घर में उधार आहे, काले कि उठो जक्कई ठो कहला यीशु तो मोय मोठिन इतना पैसा है, इतना है, मोय घुमाई देबो, 4 गुना घुमाई देबो, और जेकर से मोय का कहन अत्याचार करके ले हो, जेकर से मैं दुख करके ले हो, मैं अच्छा काम करके नहीं ले हो, उके भी मोय घुमाई देबो के कहला। प्रियो आज मैं का के चाहो तो कि हमर यीशु मसीह जीवन कर ज्योति है के, जगत कर ज्योति है के। जैसन कि यहाँ यूहन्ना 8:12 में कहेला, जगत कर ज्योति तो मोय है को, जे मोर पीछे होई लेवी वो अंधार में नहीं चली पर जीवन कर ज्योति में पर जीवन कर ज्योति पावी। पहले वो अंधार में चलत रहे जक्कई, वो अंधार में चलत रहे, वो नहीं जानत रहे का करत हो मैं, का ओकर जीवन चलत है, किस तरीका से उठ आदमी के नी दुख दे के आदमी के अत्याचार करके पैसा लेवत रहे, वो नहीं जानत रहे, काले कि वो अंधकार में रहे। हमें नहीं जानल के अंधार में हिठो पले कौन में ठेसाई जाब कि का में खुइन दोब कि का के, अंधार में कोनो नहीं दिसेला, उमन अंधार में रहन। लेकिन जब यीशु मसीह उमकर घर में आलग, जब यीशु मसीह जक्कई कर घर में आलग, यीशु मसीह कहल कि घर में उद्धार आलग। हालेलुया। तब जान गलक जक्कई कि मैं जे भी काम के रो वो बुरा है के। वो पहले नहीं कहलक, जब यीशु मसीह से मिले से पहले उससे नहीं आलक, लेकिन जब यीशु मसीह से मिललक, ओकर से संगति करलक, ओकर से खाना खालक, तब उठो कहल कि नहीं मोय अब जितना भी ई बुरा काम के रो मन के मैं दे देबो। उठो इतना खुशी हो जाए, हर्षित हो जाए, और अपन पैसा मन के नी देवे के शुरू करेला, लेवा मैं तोहनी से ले हो के उठो बांटे के शुरू करेला। आइज कोहो भी नहीं के उ ज्योति, आइज उ ज्योति यीशु मसीह के, जे उकर में आवी उ जानी कि उठो कहाँ हिट होते सके, उ ज्योति में हिट होते कि अंधार में हिट होते सके। प्रियो आइज हमें की इच्छा करे के, हमर इच्छा आइज हमें खुद इच्छा करब तो हमें मने परिवर्तन के, उद्धार के, छुटकारा के, चंगाई के हमर जीवन में देखो। हमें इच्छा करब तब यीशु मसीह हमर जीवन में आवी, हु ठहर जाई। जिस तरीका से उठो जक्कई ठी जाई के गछ में ही जाई के उठो ठहर गेलक, खाली कि यीशु मसीह जानलक उकर इच्छा के कि उठो मिले चाहो थे। जब यीशु मसीह हमी मन भी इच्छुक करब मिले चाहो, यीशु मसीह जानो थे कि कौन छुआ मोर इच्छुक है, कौन छुआ मोके खोजो थे, कौन छुआ भूखा है, उ जानो थे और उ ठहर जे, उ संगति करे चाहो थे, उ बातचीत करे चाहो थे, उ पूछे चाहो थे। जिस तरीका से बर्तमय के पूछे मैं तोर ले का करबो, उ कहे चाहो थे हरेक उ जन के जेव के पुकारो थे, मैं तोर ले का करे चाहबो, मैं का करबो। एगो बाबा जैसन का उ नहीं जानो थे, एगो बाबा नहीं जानेल आपन छुआ में का जरूरत है, को का थी एक जानेल, लेकिन उ सुने खोजेल कि मोर छुआ मोर से बात करो, पापा मोके ई लागी, तब उ पूरा करेला। उसने आइज हामी कर मुँह से कहे सुने चाहोते कि आइज हामी मने बाबा मोके आइज ई जरूरत है, मोके आत्मिक में बढ़े कर जरूरत है बाबा, मोके हिया इनी मोके तोर काम करे के लिए, मोके प्रकाशित, मोके होली स्पिरिट, मोके तोर उपस्थिति के लागी आइज हामी के कहे के प्रियो। आइज सुने चाहोते, संगति करे चाहोते, लेकिन आइज हमर डिजायर, हमर इच्छा कहाँ है। आइज बाइबल में देखा हर कोई इच्छा कर लेन, हर कोई परमेश्वर के बड़े कर लेन, सबकर जीवन में प्रॉब्लम ही याद देखल से जब नाटा रहे देखे नहीं सकता, असंभव रहे, लेकिन उठो इच्छा अपन इच्छा कर वजह से वो देखे सकलक। लोहो भी कल स्त्री कमजोर रहे, वो मैं कमजोर मैं नहीं कहता खल नहीं सकता, लेकिन ओकर इच्छा, ओकर परमेश्वर के प्रति लगन, वो सुन के रहे बचन नहीं सुन रहे यीशु चंगाई करे, ओकर में चल के उठो चंगाई के पालक। बर्तमय भीड़ के रोके कोशिश कर लेन, कितना डांट लेन होई, कितना बेर धक्का खालक होई, कितना बेर गिरलक होई, लेकिन वो चिल्लाइक नहीं छोड़लक। आइज हमी के भी मैं उत्साहित करे चाहबो कि हर एक विश्वासी या नन विश्वासी ये मन सुना था, जहाँ भी सुन है यीशु मसीह के बारे में, ई मन भी कोई नहीं रहन प्रभु कर पीछे चले वाला नहीं रहन, ई मन खाली सुन रहन यीशु चंगाई करे वाला है कि यीशु वचन देवे के, ओ यीशु कर बारे में खाली सुन रहन और ई मने इच्छुक राख लेन और यीशु मसीह के मने पालेन और संगति कर लेन और उनकर जीवन में, उनकर परिवार में उद्धार के देख लेन, चंगाई के देख लेन, छुटकारा के देख लेन। आइज रो रे मन हमी मन जे जे चाहता छुटकारा, जे जे चाहता चंगाई, जे जे चाहता अपन घर में नी परिवर्तन, संगति प्रभु से संगति करा, जे जे प्रभु से संगति करत हन, जे जे प्रभु से मिलत हन, बात करत हन, अपन परिवार में तुमने छुटकारा के देखा था, अपने आप में परिवर्तन के देखा बा। तो निमन हमर जीवन में परमेश्वर हमर से संगति करे चाहो थे। आइज हमी के दूसरा दूसरा में बिजी होवे के नहीं खे, लेकिन हमी कर आवे कल हर एक बाधा आवी, लेकिन वो बाधा के भी हमी को बाधा में होवे के नहीं के, लेकिन हमर फोकस, हमी कर एम्बिशन, हमर लक्ष्य का है के ऊकर में हमी के हिठे के, ऊकर में हमी हुई के चले के, तब हमी परमेश्वर कर आशीष, परमेश्वर से संगति, परमेश्वर से छुटकारा, परमेश्वर से प्रेम, परमेश्वर से ये सब फ्री फ्री हमें पाओ। लेकिन पहले हमें के का करे के, पहला स्थान, पहला चुनाव करे के। जब तक हमें पहला चुनाव नहीं करब, हमें मिरेकल के नहीं देख सकब। जिस तरीका से पतरस ठोनी यीशु मसीह के देखेल कि यीशु मसीह पानी में चलत है और उठो चुनाव करेल कि नहीं, मो उकर भी इच्छा होल कि मोई भी यीशु मसीह लगे चलबो, और उठो चलेला दुई कदम चलेला उठो। उसने प्रियो आज हमर विश्वास, हमी कर चाहना, हमर डिजायर, हमी कनी मिरेकल के देखे सकब, हमी मन प्रभु कर काम के हमर जीवन में देखे सकब। आज ई वचन से रौरे मन के बहुत आशीष दो। ई वचन बात करेला जिस तरीका से ये वचन जैसे मैं बतात हूँ और मोर जीवन में बात करते गेला, उसने मैं विश्वास करो कि ये वचन रौरे मन के जीवन में भी बात करो। जय मसीह।